नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव। आप सबके राइटर हम अखिलेश कश्यप और हमार एगो लिखल गाना आ रहल बा जौना गाना के नाम है ड्राइवर अभी ना आया बा। हमारा ट्रेंडिंग स्टार हमार हिट मशीन के आवाज़ में अन्नपूर्णा फिल्म पर कल सुबह में गाना 7:15 में रिलीज होता है और आज टीजर रिलीज भइल बा। आप लोग के बहुत अच्छा लगी और बहुत तगड़ा गाना बा। फुल टू फुल डांस, फनी, भोले बाबा के भक्ति, हर चीज़ में मिक्स बा और आप सबको डांस करे पे मजबूर करेगा। तो प्लीज़ आप लोग जाई जाओ, टीजर देखी जा और काल 7:15 में गाना रिलीज होता है। आप लोग प्यार आशीर्वाद बनौले रही जा अपना राइटर पे, अपना हिट मशीन पे। और हमने के जब भी लेके आई ले जा, कुछ नया लेके आई ले जा, बढ़िया लेके आई ले जा कि आप सबके अच्छा लगी। तो एक टीजर के लिंक दे देता नहीं है वीडियो के डिस्क्रिप्शन में, आप सब जरूर एक बार सुना।